सर से मजाक होता है। अच्छा हे सर के कहानी हे सर के बाउल काहे लगे ई ना जाए। हां भाई मोदी जी मानना कहले बड़े लोग के विकलांग नहीं के कहे लंगड़ केहू ना कही लंगड़ तो केहू कहबे ना लेकिन श्राद्ध में बानी जा श्राद्ध के बात मन पड़ल अभियंता भैया 3 भाई नो के अरविंद सिंह और इनका से छोट बड़े जना सोयाबीन सिंह और वहू ले छोट बड़े उनका मोतियाबीन सिंह नाम अभियंता भैया का ससुर जी मर गए कैसे जान से मर गए इनका छोटका भैया मोतियाबीन सिंह कॉलेज के देखो भैया तू मार्केट में रहे दिन रात तोहरे पूछ होला नेवता पर हम जाए डरे ना बोले लेके बुरबक बोलब तो 2-4 फट दे के नहीं अस्थिर कर दिया कल की जो ते ही जो अभियंता भैया का छोटका भैया पहुंचल नेवता में इनका ससुर का मुआला में लोग देखल बड़ा खुश भइल क्या गौरा आई बनी पूरा अपन बिना आदत के टाई उई पहन के कोट पहन के सरियावे में बेचारा रहे एकदम कुर्ता इनकरे कहां हमरा टाइम मिलेला कि हम आई नेवता गाय खियावला से फुर्सत बा ससुरारी के लोग मिठाई पानी ले के दिहल के लिए पानी पीही पानी नहीं खन पियो चिहाइल बारे ए जी सभे लौकता आ वहां के कहां बने के पानी पीही पानी पियो तनी बताई ना सभे लौकता वहां के कहां बने के जक श्राद्ध बहु औरी के अरे भाई तो जक श्राद्ध बहु कैसे रही काहे केहू का तिलक रहेला बारात रहेला तो आदमी ना रहेला उनका रहे के चाहिए कि उनका श्राद्ध में के आइल के गइल उनका देखे के चाहिए अरे भाई वो मर गइले काहे श्राद्धवा के बाद मर होइते त काम ना होइते अरे भाई सोचत लोग तो लंगरो ले खत्म बुझा अरे भाई मर गइले रामपुर गइले रामपुर गइले महेश भैया उपस्थित भाई ने आ जाई मंच पर रामपुर काहे अब बगले में भगवानपुर बा ओजा गइले त ना होई अरे भाई मर गइले साफ मर गइले जियते नहीं खा मर गइले कैसे मुहले भैंस के खाती बांस के पत्ते तुरे गए कोई ने छटक के कपार पर लाग गइल मर गइले अभियंता भैया के भाई कॉलेज के देखी तो भगवानों के कृपा और परम्पार बा मर गइले लेकिन भगवान के कृपे नु कहाई कि कोई छटक के कपार में लागो आंख में लागो रही तब तानहरे हो गई 1200 करा के पानी ना पियल है लो अब भाग तैयार से जल्दी आओ तो मत हो अगला बेर से नहीं होता आज से हितई बन मोदी जी के कहले हां कि मोदी जी बना कइले बड़े हां कि लंगड़ लोग के लंगड़ नहीं कहे ना दिव्यांग कहे के बा चाचा कहले हम हां आ तब वो लंगड़ कहता रहे केस कर दी तो 1 महीना का जेल में केस कर दी तो 1 महीना जेल में जाए तो बताई तो एगो बात छूटा तक कहिए देबे पड़ी कह दो हम 3 भाई हैं अच्छा अरविंद सिंह औरी कमसिन सिंह औरी सोयाबीन सिंह वाह कहता रहा कि टाई वही पहन ले बताई एक और माने कि मैट्रिक फेल ब्यास टाई पहनल ला जाला कपड़ा पहनल जाला टाई लगाई जाती है लगावला में पहनला में तो अंतर ना बुझाला एक और माने कि मैट्रिक में फेल बाड़े एक और शब्द भी निकलता लइकन से गावत छुछरापन बुद्धि छुछरापन हल्का बात बोले वाला तारा ना चाह तारा उम्र में 1.5 बानी हमहु बेरा से गावत नहीं कौना बेरा से जने बेरा हगिज पहन के पैदल भैया कह जाने हेलो उम्र के मुताबिक मान सम्मान भी दिहल जाला हां कहले कि ससुरारी गइले
तो कहले कि सभे लौकता अच्छा वहाँ के धर्मवीर जी ने खिलौकत धर्मवीर हाँ जी कहाँ माने वहाँ के ए बाबा के कहतर कि बेंजू वाला कितना दिमागी बड़े लाइक लोई बजौले हम तार अबू ने के बुझा तार लोग के गांव में रह के राजा बलोई 5 घर बाबा खानी तारा इतना दिन से ना बुझल कि दिमाग इनका लगे कितना का खइले दोनों टाइम गोड़ो लागे के बा भोजन व्यवस्था दे ठीक बा पार्टियो देबे हां इहो 3 भाई हमें के अजीत औरी गुरमीत औरी हां एगो हनीप्रीत हनीप्रीत ता हनीप्रीत बियाह शादी भइल अच्छा ससुरारी मेहरारू 2-4 बेर आइल गोइल हां जास बुला ले आवस फिर जास बाकी गलती है कि वो कोनो का उजर शर्ट रहे कोनो रंग के जींस बदल ले से शर्टवा उजर के पहन के जा अच्छा सास कहले कि बबुआ ए बाबू जब आवत तनी कहीं को शर्टवा पहन के आवत नहीं हां बदल ना पहनला तब वो चलाके हमें हां कहतर के ए अम्मा जी रौरो लड़की से हमर ब्याह भइल बा हां 3 जनी कुंवार बालू हां हमहु जब आवत त हमर मौगे संग भेज तने को बदल ना भेज देला भागे जी किसते उनका के भाग ना कहलू दम भर कचरैले हो जाता रोका एगो बात मन पड़ल कोई गाली हम नाम ना जानत रही एक भाई के गलती से हम सोयाबीन सिंह कह देनी कमसीन सिंह रहने हैं 3 भाई हैं ना कहनी है हां अभियंता भैया के गांव के मुखिया जी हां बिरहद घर बनौले गृह प्रवेश करौले हां गांव भर के बोलौले न्योता में पंचायत भर के हां ब्याजी से कहले कि रोरू आवे कोई समय निकाल के हां जी अभियंता भैया कहले कि देखिन हम तो प्रोग्राम ले लेबे हां लेकिन प्रोग्रामवा खत्म हो जाई तो हम खत्म करके आई पूरे द्वार पर हां तले में छोटका भैया जाई हां छोटका भाई जन मोतियाबीन सिंह वाले पहुंचले मुखिया जी के दरवाजा पर हां नाश्ता पानी भइल खाना वाना खइले हां मुखिया जी कहले के बबुआ ब्याह जी के भाई हवा हां चलो तनी घर द्वार देख लो चलो भाई गइले घर द्वार देखले मुखिया जी जाने कि महाराजा गेट लगौले रहले चौकस एकदम हां मुखिया जी कहले के बबुआ गेट कैसन बा हां ब्याह जी के भाई गेट देखले कहले कि गेट के तो जवाब नहीं के गेट तो इतना लंबाई चौड़ाई में लगौले बने हां कि घरे अगर एक आदमी मर जा हां तब बिना ठेका ठेकी के खरे लाश निकल जाए ए भाई आइल बड़ा गिरी प्रवेश में लाश निकल के कहता वो घर से खाना खइला हो जा घर थोड़े देर के बाद पहुंचले कमसेन से हां 2 घंटा के बाद हां कहले छोटका भाई आई रहल वाह बेटा खाना खइला सके हां मुखिया जी कहले कि खइला से ना दिमाग खराब करके गइल हां का कह देलस मुखिया जी कहले का कह देल हां गृह प्रवेश में आइल बा कहता कि खरे लाश निकल जाई हां कमसेन सिंह कहले कि ओकर ना बुझाइल हां बोका हमरा के ले चली दिखाई ना गेट के सामने गइले मुखिया जी कहले कि तू बतावा गेट कैसन बा हां माजिल भाई कहले काली बाप रे बाप अरे मैया गेट तो एकदम दरवाजा लेखा लगौले अरे बाप रे बाप तो बोरा तरी त छोटका भैया कहल सके खरे लाश निकल जाई हां कमसिन सिंह कहले के बुरबक हां ओकर नानू बुझाइल होई हां खरे लाश ना निकली हां गेट तो इतना सुंदर बनौले बनी हां अगर हुआ घरे 2 आदमी मर जाई न हां तबो के उसे के ठेकी ना दोनों आदमी बहरी भाग मौगा भाग छोटका आई त एगो कहल आ मझिला 2 को तले प्रोग्राम खत्म कर अभियंता भैया पहुंचले कहले मुखिया जी माफ करब भाई संग भेजले रहनी हम प्रोग्राम में रहनी है मुखिया जी कहले के चुप रह 2 गो भाई तहरा के दिमाग खराब कइले बरस एगो आइले त कहता कि एगो लाश निकल जाई दूसर का आइले त कहता कि 2 गो निकल जाई अभियंता भैया कहले के काम ना करे हमर हाथवा धरी तन गेटवा लगे घुसका कर ले चली हमरा चली त देखाई तो गेट लगे गइले कहले मुखिया जी हम क्षमा प्रार्थी बानी वो दोनों बोका सन के बुझाइल नहीं
एगो एगो कहला सा दूसर का दू गो ए महाराज गेट ते इतना बरियार बनोले बने रौरा अगर और पूरा खानदान मर जा तब वो कोनो दिक्कत ना यहाँ के गोल बड़ा जोक पूरा को है अभी करेगो भाई बड़े हाफ मौगा हमें बाकी ट्रांसपोर्ट कंपनी के मालिक बहुत धनिक बड़े एगो पार्टी दिले रहले तो देखी कितना सीधवा हमें पार्टी दे रहले तो कोई नहीं जा खान पान भइल अच्छा हम कहने भाई भाई इतना सुंदर पार्टी दिले बड़ा केहू के जन्मदिन में का ना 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 बराछा तिलक ना जी विवाह वो ना पुण्यतिथि ना महाराज ये भाई पार्टी दिले बड़ा काहे खाती काहे खाती कुछ नहीं खे भइल लो तब ये पार्टी कौना खुशी में दिले बड़ा कहले कि पार्टी यही खुशी में दिले बनी नए बोलेरो हमार ड्राइवर सहित चोरी हो गइल बा ए मर्द पागले हो का हो बोलेरो भुलाइल बा ड्राइवर भुलाइल बा आ तू पार्टी देले बड़ा कहता चुप रहो झूठो के इंजीनियर बनल अभियंता तोरा बुद्धि बा अगाध धन बा दूसर बोलेरो की ना जाए दूसर ड्राइवर रखा जाए पार्टी ये से दिले बा अच्छा भगवान के कृपा रहल का कि बोलेरोवा में हम ना रहमी अच्छा ना तो हम हो भूला गइल लो बहुत तेज दिमाग का हर देखी दू गोला अपना जगह पर बा चाचा लेकिन ब्यास के मतलब है कि प्रतिद्वंदी ब्यास में भी कुछ क्वालिटी बा तो करा के कहे के चाहे लजाए के ना चाहे गलती ना नो केहू भोजपुरी में केहू कितना बड़ ब्यास हो जाए अजीत हलचल हो जाए सुदर्शन यादव हो जाए कमलबास कुंवर हो जाए लेकिन अरविंद सिंह अभियंता के जन क्रेज बा भोजपुरी में केहू करना कैसे क्रिया खा के कहता कैसे पूछो कैसे कैसे हमरा के लोग ढेर मानी तो का करी का रौरे में हमरा के ढेर केहू मानी तो का करी ओकरा घरे लड़का होई तो हमारे नाम पर ओकर नाम ध दिए न करी कल चल भाई तरह के बहुत मानी ले भतीजवा के नाम अपन जीते धइले बने ये न करो हे ब्यास के क्रेज देखनी दादा गांव में कोनो कुत्ता अगर गाड़ी से कचरा जा पैर से डैमेज हो जा बिहान भइला सोकरो के लोग अभियंतवे अभियंता पूरा हंसे वाला बात ना है सही बात हमारा गांव में अब किस सीजन में 5-7 गो सर्व अभियंता ये घड़ी भइल बा देखो और बात मत कहो अब हनुमान जी के कहे के बात एगो और बात कहले रहले हम अलगा से बात ना कहे कहले बड़े तो ना के रिप्लाई करे के जवाब जरूरी हो पहले हम के अभियंता जी के क्रेज ऊंचा बा भोजपुरी में बहुत ऊंचा बा काहे तो कुकुरो कचरा ये तरह से गोल गंगड़ हो जाता हां तो लोग कहता कि वो कोने को अभियंता बताएं एक जना कहता रहे कि हमरे के हम बाड़े सो औसो के सीजन में 4-5 गो अभियंता भइल बड़े सो सारावा अच्छा ई सारावा सब कहते हैं वो सब बोली भैया कहता रहे सर्वो कहता रहे कि छोड़ी ई सरवा कहल ना छोड़ी है तो कह दी जा ई सरवा शब्द जब प्रयोग करता रहे कर दी हम माफी मांग लेते हैं पुरानी जय हिंद मार्केट बनाए भइल बा बार बार मना रोज करता नहीं तो वो ई सरवा कहल नहीं खन छोड़ो तारा मुंह हवा अपने तो कहते बड़ो और वो सरवा छिरकी वाला कहता हम सरवा केहू का द्वार पे को कोली देखो हमरा बहुत दूर बनी ये कोली हम भोजपुरी सुधारे चाहता नहीं तो फिर बिगाड़े चाहता अब हमन के संत होता है तो जब 5 गो अभियंता तारा के भइल बड़े साहू कहता रहे के दूरे पे बैठा रहता रहे तो हे लंगड़ अभियंता कितना माने लो वो 5 गो अभियंता बड़े सो वो कनी के हर महीना में ना कार्तिक में 4-5 गो बढ़िया पीली दे के पहुंचा दी कुंवार ओई से यूट्यूब के देख के लोग हमनी के प्रति इतना गलत सोच लेले बा क्या जो हमनी के निमनो गा देब जानो कुछ ना बोलब हमहु ना बोलब उहो ना बोली है आज सवेरे के उसे कह
कि कल जीत हल चलाई रहले अभियंता ही रहले रात भर साफ बनई भइल बा केहू केहू के बोलले नहीं तो रौरे के लोग डांटे लगे कि चुप रह तू जानता रह कि साफ भइल होई लंगड़ा आइल होई आ सरवा बाऊ ना बोले सन होइए नहीं लोग कहे कि लंगड़ा आइल होई आ सरवा बाऊ ना बोले सन होइए नहीं हमनी के सरवा ना कह हमनी के सरवा ना कह सके